देखो, हमर पेपर सुसु कर दिस। देखो पेपर अभी एकन आही नाना ह ना पढ़ही कर। नाना मन ह पहुंच चुके हैं शॉपिंग करे के लिए। बड़ा पतला है। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। त संगवारी हो, सबसे पहली तो बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। सबो संगवारी मन ला गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे संगवारी हो। आप कुछ बोलना चाहते हो? त संगवारी हो, हमर ससुराल के दूसरा दिन हरे अउ देख सकथो मोर ऐशो आराम ला। ये देखो। कितना ऐश हे ससुराल में। साला झुकेगा नहीं साला। टंगे रहेगा, टंगे रहेगा। कैसे? देख तो दिखाया। उठेगा नहीं साला। तो आपको खाना कौन खिलाएगा, नाश्ता कौन कराएगा? हमारी धर्म पत्नी। नहीं, आप धर्म पत्नी के रहते हुए हम कुछ कर सकते हैं? आपको आपकी धर्म पत्नी इतना आलसी नहीं बना सकती है। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में कंटिन्यू बने रहो। वीडियो आप मन ला पसंद आही तो वीडियो लाइक करो, शेयर करो, कमेंट करो। मोर चैनल में नवा हो ना, चैनल सब्सक्राइब करो। तो देखो, हमन सब झन बैठ के अभी सुबह सुबह न्यूज़पेपर पढ़त हन। एकर पापा भी पढ़त हे, नानी भी थोड़ा थोड़ा पढ़त हे, ज्यादा नहीं पढ़त हे, पर बेटू ह सबसे ज्यादा पेपर पढ़त हे। ये देखो, हमर पेपर के मुँह दी संगवारी हो, सुबह पेपर रहे तेमा सुसु कर दिस। देखो पेपर अभी एकन आही नाना ह ना पढ़ही कर। नाना ह पढ़ही करके देखो, इतना सारा सुसु करके रख दिस बेटू, अब वहाँ जगह चल रहे सोफा में। यहाँ पर ऐसा अचानक सुसु कर दी। तो एको कन पेपर पढ़न नहीं दे संगवारी, अभी ओकर नाना जी पेपर भी नहीं पढ़े हे। कितना बजे से? 7, मतलब ताजा ताजा अभी पेपर ही से। अब ताजा ताजा निकाल, ताजा ताजा सुसु करके वहाँ रख दे। ओ मला किड्स वाले मला पढ़हूँ का, मजा आवा तो मला पढ़े में। पता है जी, वो का बोला, आज तो मोला मजा आ गई पेपर पढ़ा के कहाथे। हाँ, फिर जाही अब देखबे हो। मत कर, मत कर, मत कर, मत कर, वो मुंह डाल दी। मुंह में डाला जी और पकड़ के चिरमोटाथे वो हवा। मोटा, मोटा। ये डाल देना, दे। मोटा वाली है लेकिन। वो देखो, देखो। प्रिंट है ना, प्रिंट में तेन है, दिक्कत नहीं है कुछ। दे, हाँ, इतना ये फिर मार दिया। ले, ओढ़ ले बेटा, ठीक है। अब ठंडी लग रहा है ना तेरे को? ये दादा। अब ये कहाँ जाही जी? अब कहाँ जाही? ओकरे ऊपर सो गए बेटा, अब कहीं ए, पूरा ओढ़ लिस रे, रजाई बना ले, सोना। अरे, अबे तित्ती बटेक देबे। ए रे, अबे ए ड्रेसिंग में लग जी अब तो एला। संगवारी हो, आज मम्मी हमर मन के लिए बहुत ही ज्यादा स्पेशल चीज बनावत हे। अउ मम्मी के हाथ के सबसे मोला अच्छा चीज यही लगथे। ऐसे तो मम्मी हर चीज ला बहुत टेस्टी बनाथे, पर खासकर ये मोर सबसे फेवरेट चीज है जो मम्मी मोर लिए बनाथे। अउ जब भी आथों ना, तब भी मम्मी मोर लिए ये वाले चीज बनाथे। अउ भाई परेशान हो जाथे कि खाली आथे तो इडली ही बनाथस ऐसे करके। तो सुबह इडली बनाए के तैयारी कर डले हों संगवारी हो। कुछ कुछ मम्मी पति देव सब झन हेल्प करे हे। तो ये नारियल चटनी बन के तैयार है। अभी सांभर भी बनाने वाला हूँ और सब मम्मी ह तैयारी करके रखे है लहसुन प्याज मन ला, सरसों मन ला। चलो फिर फटाफट बनाथों नाश्ता ला, ओकर बाद फिर आप मन से मिलाथों। अरे हो, अभी हो गए हे सुबह, तो सुबह के नाश्ता में देखो का बने हे। बता डरे पूरा पोपट कर दे हे, मैं सरप्राइज करके सोचा था। देना है क्या आपको? देना था। अल्लाह के नाम। देखो संगवारी हो, यहाँ कटोरा में मिला। ये स्पेशल इडली वाली है ना मम्मी है। कटोरा में देखना वाला। नहीं, नहीं, रहन दे, एमा रहन दे, एमा रहन दे, रहन दे। सासू मम्मी बड़े जान थाली दे। नहीं रे, बड़े जान नहीं, दाल वाल बढ़िया डाल के अच्छा। नहीं, एमा रहन दे, एमा रहन दे। ले नहीं, एमा खा। नहीं, नहीं, एमा खाऊं। ले नहीं, एमा खाऊं, एमा खाऊं। कटोरा में नहीं खावा। लोटा में खा, लोटा। लोटा में खाओ वाला थोड़ा सारा है। हाँ। परपेंडिकुलर किधर गया? सारा हा कुछ बोलही, ते नहीं बोले। हाँ? साला सीधा खाही गा। संगवारी हो, देखो, यह ब्लॉग चैनल खोलूं बोलथे, कुछ बोले भी ना, ब्लॉग बनाऊं बोलथे, कैसे चली बता ना? हाँ, अब मैं तुहर मन के सामने में नहीं बोल सकूं कथे। बता डरे पूरा पोपट कर दे हे। मैं सरप्राइज करके सोचा था। देना है क्या आपको? देना था। अल्लाह के नाम। देखो संगवारी हो, यहाँ कटोरा में मिला। ये स्पेशल इडली वाली है ना मम्मी है। कटोरा में देखना वाला। नहीं, नहीं, रहन दे, एमा रहन दे, एमा रहन दे, रहन दे। सासू मम्मी बड़े जान थाली दे। नहीं रे, बड़े जान नहीं, दाल वाल बढ़िया डाल के अच्छा। नहीं, एमा रहन दे, एमा रहन दे। ले नहीं, एमा खा। नहीं, नहीं, एमा खाऊं। ले नहीं, एमा खाऊं, एमा खाऊं। कटोरा में नहीं खावा। लोटा में खा, लोटा। लोटा में खाओ वाला तो सारा है। हाँ। परपेंडिकुलर किधर गया? सारा हा कुछ बोलही, ते नहीं बोले। हाँ? साला सीधा खाही गा। संगवारी हो, देखो, ये ब्लॉग चैनल खोलूँ बोलथे, या कुछ बोले भी ना, ब्लॉग बनाऊँ बोलथे, कैसे चलही बता ना? हाँ, अब मैं तुहर मन के सामने में नहीं बोल सकूँ कथे। अभी इडली निकल चुके हैं। के रुपया वाली इडली है जी? ए हा, मिनिमम ए 25 रुपया के इडली एक बार में खावत हे। ए मोनू जी, पापा बर निकाले हो। मलाई लगा के। वाह, पापा, हैं? मलाई। मलाई लगा के थोड़ा डालबे ना, तो स्वाद थोड़ा ज्यादा बढ़थे बोलथे। सच में मलाई हरे का? ना जी। तो ये फाइनली शाम हो चुकी है और मैं भी रेडी हो चुकी हूँ। बोलते मम्मी तो सांवली दिखथे कि क्या? सब कहिथे वो चेहरा लंबा हो गए। हाँ भैया, भैया सांवली दिखथे भाभी है। नहीं हम बनाबो। असलियत, असलियत भाभी बता ना। बेचारी हाथ में पाउडर लगा रही, कैसे भाभी? ज्यादा मत लगा के वो पाउडर देख, मोर भैया के ज्यादा पैसा खर्चा हो जी, कैसे भैया? यार, ना पाउडर ये 2 महीना पूर जाथे। फेस पाउडर लगाथे नहीं भैया? हाँ। ओ दे, चार आशीर्वाद हो, जब पुराना प्रेग्नेंट होता। पहली सिलवात रहिस भैया, पहली सिलवात रहिस हे। नहीं, दे, ता, एक घर में आता तो ज्यादा सिलवात है। हाँ, यहाँ सिलवात वहाँ जाए बस तो कम हो गया। हाँ, हाँ, सही। सुन ना भैया, ये दूसरा कर देथे, मैं नहीं जानो। नहीं, नहीं तो। जब तक जो ते कोई सिलवात है यार। हाँ, वो इतनी जाथे मइके में का। मइके में साल में दो बार ज्यादा बहुत। साल में दो बार? गिन के रख दे भैया। के बार के? ए ले। बड़े गाँव के रहे? हाँ, तो मैं चाची नहीं गेस का? नहीं गयो तो चाची का तो शाम हो गई इससे। तो नहीं गया भाई। यो अभी हमारे यहाँ भैया और भाभी आहे। भाभी तो दिन चीन डाले रहे हो अपन, पर भैया नहीं चीन, भैया चीन ले। कारण कि भैया बोला थे वीडियो मत ले की के। कैसे भैया? कुछ नहीं हो रहा। भैया काबर बोलत भाभी मत ले की बता तो। नहीं जाना का बहुत अच्छा पहचान है ना, एक आध जन बता दे कुछ राज बता दे तो वीडियो मत कुछ, कुछ ना कुछ राज है भैया, तभी नहीं बोलत कैसे? हाँ। का राज है भैया? ओ दे। कैसे करबे? वहाँ देख ले भैया। और तहाँ मन तोर कर, हमला तो, तोला देखावे नहीं कर। कैसे भैया, हमन एला देखावे नहीं करो, टेटवा ल काला दबाही। कैसे भैया? कब जाबो भैया बारात? कब जाबो बारात? ये ले ले। भाभी, सुन, हंसी हमें जाबो भैया बारात। तो ना, तभे टूटबे वो, वैसे नहीं टूटबे, ले बता। ना मम्मी, तो जाबे ना, मामा बुलाए बा। हाँ। वो दे ले, ले ना, ले। हाँ, बा। हाँ। ओ दे। ओकर बेटा मन दारू पी ज्यादा तो झगड़ा यार, बहुत ज्यादा मांस मछली खाई था। दिखाओ बाबू के दोस्त ला। ये देख। हाँ, ये पापा लॉक करके रखे हैं। ऑटोमेटिक सिस्टम वाले गेट बनाना चाहिए। आजा जी, आ, आ बाबू जागा खेलबे। दिखिस हे? ओ, आ तो, ए ले। आ। ओ सीधवा हे जी, नहीं आवे। देखबे तभे जानबे जी। बिलइया करे सहूँ बिना जाने सुने। अच्छा, वो तो तोर हरे। हट। आपका दोस्त आया बेटा। बुलेट में चढ़े तो कार में जाऊंगा आथे। अरे हो, अभी हमन जाने वाला हन कहीं घूमे बर, मतलब कि शॉपिंग वॉपिंग करे बर हमन जाने वाला हन। तो देखो, जीजा अउ साला ला, दोनों झन मार इतना स्मार्ट बने, ऊपर में आधा घंटा से तैयार होत ना मम्मी, दोनों झन हैं। और एक लबारी मारती है। लिप बाम लगा है, लिप बाम देखा, ये देख लिप बाम। और दुनिया लगा। दुनिया कैसे लगे, टूरा मन नहीं लगा है। हमार बाबू को देखो। हमार बाबू देख। अरे काजल लगा दे मम्मी, कर दे। लगाए को काजल ऊपर। माथा में, गाल ये साइड में लगा होगा, मस्तक में लगा होगा। हमर बेटू भी तैयार होवत हे। तो पैंट में चिपका दे, मतलब, क्या होता है? कैसे? कैसे भी यार होते। ओ, जो मेरी सोन परी। अरे, हमन कहीं जाए बर रेडी हो चुके हैं। कहाँ जाने वाला है, तेला अपन शॉपिंग करे बर मैं बोले। तो शॉपिंग करे बर बता दे है, है ना? तो जात हन। पर का का खरीदारी करबो, ये तो नहीं पता ना सब। वीडियो में बने रहो, काबर इतना तैयारी चलत है। तेला वीडियो में बने रहो, तब पता लगही। का का तैयारी करत हन, का चीज बर करत हन। तो बने रहो संगवारी हो, धीरे धीरे आप मन सब पता लग जाही, सब। बस सब्सक्राइब करके रख दे रहू, तान सब पता चल जाही। कैसे? नवाए हो ता। और कर डरे हो तेला दोबारा करे के जरूरत नहीं पड़े। तो दोबारा मत करो, जे कर डरे तो फिर अनसब्सक्राइब हो जाही। नहीं होय इतना भी आसानी से नहीं। चलो संगवारी हो, अब चलथन जहाँ पर हमन जाबर तैयार हो। तो फाइनली हमन ह पहुंच चुके हैं शॉपिंग करे के लिए मेन रोड में। मैं, भाई, मम्मी और पतिदेव चारों जना हमर मइके में, मतलब कि अभी रुक ना, बताहूँ जी, बताहूँ ना जी। हाँ, तो देख, ले बाबू तेरा बताहूँ ना, बस संगवारी मन ला नहीं बताहूँ ना। हन सुमित बाजार में शॉपिंग करे के लिए, तो चलो चलथन अंदर, फिर चलथन अंदर में। रीना, दिखा ना। बैठ मम्मी। हाँ, इसी में ना। हाँ। नहीं, बैठिए ना। कम में बम बोलत मम्मी है। कम में बम दिखाई, चला बैठ। प्रवीण, बैठिए, बैठिए। अरे, मोला थोड़ी देखना है। संगवारी हो, साला जीजा ल दोनों झन नहीं देखना, पर हमरा तो देखना है भाई। चलो, हम देखते हैं। चल, हट जी, चलते वहीं बैठबे ना। हाँ? बैठबे ना। मैं तो कुर्सी में बैठा। कुर्सी में बैठबे। ये मन तो बड़ा हो गई। हाँ, ऑर्गेंजा साड़ी में नहीं है। संगवारी हो, अभी ये तीन ठो दिखा, एक, ये दो, ये तीन, ये तीनों अभी पसंद तो नहीं आए हैं मतलब। और इतना सारा साड़ी मन अभी कुढ़ाए, पर कते साड़ी ला कते ल पसंद करबो ना, वो कंफ्यूज रथे। इतना सारा साड़ी के वैरायटी मतलब सब देख देख के, काबर कि सबो साड़ी ह एक से एक बढ़ के रथे, सबो बहुत ज्यादा अच्छा भी लगथे। पसंद आत हे? दिखाओ ना। तो संगवारी हो, देखो, दोनों के माँ बेटी बैठ गए हैं साड़ी देखे बर। अब लगे एक आध दो घंटा लगी जाही, ऐसे लगत हे। एमन जब साड़ी छाटे बर बैठथे ना, इतना समय लगाथे, इतना समय लगाथे, देखो हमन बोर हो जाथन। बढ़िया कुर्सी में बैठ चुके हैं, आराम से छाटन दे जितना छाटना है। फिर कैसे लगत हे? कंझट लगा। बेचारा बोला तो कंझट लगा तो करके। नहीं आऊँ करके जबरदस्ती लेस ना। नहीं? तीनों कलर प्यारा आएगा। फोटो मत लेना है, वीडियो कॉलिंग। फोटो नहीं है, कॉलिंग भी नहीं है, ब्लॉग का है। ये कलर अच्छी है, चलिए, चलिए, देखिए। थोड़ा सा दूसरा टाइप रहतिस तो अच्छा, लाल में भी रहतिस तबो अच्छा लगतिस। जो होता है डार्क मेहंदी टाइप का, उसी टाइप थोड़ा रेड वेड रहता ना, फिर भी अच्छा लगता है। मम्मी में थोड़ा देख तो छोटी, एक रेड है क्या? ये भी अच्छा टाइप से लगा थे, ये भी। मोर पास लाल के नहीं है, एक लाल पर थोड़ा दूसरा टाइप से रहता है, इससे चलिए। हाँ, ये जो फल फल है ना। तो इसके नीचे रेड नहीं, ये फल फल ही आथे कपड़ा, पर ना थोड़ा से वर्क का थोड़ा डिफरेंस रहता है इसमें। वाह, वो नहीं है, ये हाँ, अच्छा लगा था इसमें। ये लिलेन पे गोटा पट्टी का। ये भी अच्छी। वो वाला रेड दिखाओ ना। हाँ, ये वाला। ये थोड़ा फैंसी है ना। ये तो और बेस्ट है, लाइट वेट आएगा, काम भी अच्छी है, कलर काम बढ़िया आएगा उसका। ये कलर ज़्यादा रहेगा उससे। मुझे अच्छा लगा था। ये आएगा जिमी चू। ये देखने कपड़ा मन ठीक लगा था, इससे लेकिन मुलायम जिमी चू, ये तरफ से ज़्यादा। ये मुलायम। अच्छा लगा था। ठीक दिखा था, ये दिखा था। कपड़ा भी अच्छा है, पता है क्या? ये ठीक लगा था। संगवारी हो, हमन साड़ी देखत देखत परेशान हो गए। इतना सारा साड़ी हमन निकलवा डाले हन, पर एको ठो पसंद नहीं आय। साड़ी पसंद करना डिफिकल्ट रहता है। आदमी के कलर डाउन हो जाते हैं, बोला। और साड़ी कलर डाउन हो जाते हैं। देखते हैं ना आगे, अउ पसंद आती नहीं आती। ये कलर जैसी। जैसी, जैसी। सब अच्छा। तो ये वाला साड़ी थोड़ा बहुत पसंद आए हे, तो ये साड़ी ला हमन अपन ऊपर लगा के देखत हन कि जची या नहीं जचे करके, पर ये वाले साड़ी हमन लेबो करके फिक्स नहीं होए। चेंजिंग रूम में पहन के देख ले। चेंजिंग रूम में पहन के देख ले। कपड़ा पतला है, है ना? तो फाइनली 1 घंटा में पसंद करे है। घंटा लग गए होगे ना भैया? 1 घंटा लग गए होगे ना? पता नहीं चलता अभी, हम तो 12 घंटे वाले हैं। 1 घंटा नहीं, आधा घंटा कम से कम लग गया। और यो फाइनली इतना टाइम के बाद में साड़ी पसंद है। इतना सारा हमन पसंद करत गए हन, पर कोई भी साड़ी हमन ला जो पसंद आना चाहिए, जो हमन खोजत रहेन, वैसे टाइप से हमन ला नहीं मिल पाइस हे। कैसे? बेचारा मन थर्रा गे मोर भाई। मिलना ना बहुत मुश्किल की बात है। तो वापस ऐसे नहीं करना चाहूँ। दोबारा सोचूँ एकर बाद, एकर साथ में आए बर। अच्छा, अच्छा। फाइनली खाना पीना हो चुके हमन के। रात के अभी बजत हे 10:30 बजत हे। तो संगवारी, अभी शॉपिंग चलत रही, कंटिन्यू रही। तो वीडियो में अपन कंटिन्यू बने रहो। जो चीज खरीदे तेला बाद में दिखाई दिही, मतलब एक आध बार पार्ट में। हाँ, अभी शॉपिंग चलत रही। हाँ, काबर कि मम्मी है ना, ओला अलमारी में भी रख डले हवे, तो ओला बाद में दिखाबो, रख डले ओकर कारण अभी मम्मी बोलत हे कि साड़ी देखत ही तो साड़ी च ले हे मन हा, कुछ नहीं ले हे, लेकिन कौन सा साड़ी ले हे तेला बाद में दिखा दिही। आज के हम लोग वीडियो ला बस अतनी देर तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद आई ते वीडियो ला लाइक कर दो, कमेंट करके जरूर बताओ कैसे लगिस हे। हाँ, और चैनल में नवा हो ना तो सब्सक्राइब कर दो, घंटी के बेल आइकन हे ऑल में सेट कर लूहू, ताकि नहीं बोले, टच कर दो, टच कर ले, वैसने कर दो, ताकि नवा वीडियो आए। भी कर दो उसमें। आप काबर बोले हस ता? तो बोला था नोहर के। तो ठीक है, फिर से मिलबो एक न्यू व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। उल्टा पुल्टा बोल देते कभी कभी। कैसे करबे, लइका है, समझाने लगथे संगवारी। चलो ठीक है, बाय बाय।